बीजापुर जिला के गंगालूर, मदेड़ समेत दूसर गांव म वर्षा के सेती मंडी म रखे धान के सुरक्षा बर कलेक्टर ह दीन हावे दिशा निर्देश। प्रदेश म मिचौंग तूफान के सेती कतकोन इलाका म लगातार पाछू 2-3 दिन ले वर्षा होवत हे। अइसन में धान खरीदी केंद्र म रखे धान घलो भीगत हे। इही पाय के खुला म रखे धान ला मंडी म कहीं गोदाम या शेड में पहुंचाए के इंतजाम करे जात हे। अइसने बीजापुर के कलेक्टर राजेंद्र कटारा ह बतइन कि बीजापुर जिला के गंगालूर, नेबेड, नेरसनार, कुटरू, मदेड़ म जतका भी धान अभी तक खरीदाए हे, ओला शेड में रखे के व्यवस्था करे जात हे। संगे संग पाल, पर्दा, तिरपाल ला के खुला में रखे धान ला ढके के इंतजाम घलो करे जात हे। अभी तक हमारे छह धान खरीदी केंद्रों में धान आया है, बीजापुर, गंगालूर, नेमेड़, नेरसनार, कुटरू, इस तरह से। और सभी जगह पर्याप्त व्यवस्था है, टारपोलिंग है, धान को ढक के रखने का निर्देश दिया हुआ है और आज जैसा बारिश हो रहा है तो सभी ने धान को ढक के रखा हुआ है। और अभी खरीदी जो बता रहे हैं, 253 मीट्रिक टन ही आया है जिले में आज की स्थिति में। तो बहुत ज़्यादा धान नहीं है और उसका सुरक्षा ठीक से किया जा रहा है। और जैसे जैसे धान आएगा, खरीदी के लिए भी सभी व्यवस्थाएं हैं, तैयारी है, लेकिन किसान अभी धान काट भी रहे हैं और अभी बारिश हो रहा है तो धान सुखा के लाएंगे। तो सारी व्यवस्थाएं हैं, कोई दिक्कत नहीं है। दूसर कोति समिति के प्रबंधक गोविंद नाग ह बतइन कि अभी तक धान के आवक बहुत कम हे। जिला में अभी तक के करीबन 250 मीट्रिक टन धान के ही खरीदी होय हे, काबर कि किसान मन धान के समर्थन मूल्य ला लेकर के अभी निश्चित नहीं हो पाए हे। सरकार बदले के बाद हो सकत हे ये दिशा में कुछ तेजी आही। नवा सरकार के गठन के बाद धान खरीदी के काम अउ तेज हो सकत हे। अब तक की खरीदी 1378 क्विंटल। अच्छा। सब व्यवस्था है, तिरपाल वगैरह सब है। नहीं, नहीं भीगा है। धान खरीदी के व्यवस्था में प्रशासन के हर व्यक्ति लगे हुए हे, संगे संग प्रबंधन अउ खरीदी केंद्र के कर्मचारी मन घलो दिन रात एक करके धान ला भीगे से बचावत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।